अब भैया रोज पानी डाले ला आथस का? तो ये कतना कतना वर्ग फुट में बने होही भैया? 1200 के आसपास। अच्छा, 1200-1400 ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी बजे हे सुबह के 6। गुड मॉर्निंग सबको संगवारी मन ला। तो मैं हा अभी वीडियो बनाए बर ए साइड आ गे हूँ, काबर कि हमर नवा घर बनत हे एदे, तेला दिखलाए बर। तो अभी पानी वानी डाले ल आए रहे हूँ, तो मैं सोचे हूँ संगवारी मन ला भी दिखा दऊँ कैसे टाइप के बने हे, और कमेंट करके बताहू भी कैसे टाइप के बने हे, और आप मन ला अच्छा लगिस धुन नहीं लगिस तेला, और लाइक करहू वीडियो ला, और सब्सक्राइब नहीं करे हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू। तो बने रहो हमर वीडियो में, मैं आप मन ला दिखात हूँ हमर नवा घर ला। ये जो है, और बहुत सारा घर भी बने हे, ये देख सकते हो अगल बगल, और प्लाट थोड़ा से खाली है ये दे, और एखर बगल में हमरे घर बने हे। तो मैं चलता हूँ भैया ला पूछता हूँ कि कतना कतना वर्ग फुट में बने हे एक एक ठो रूम ह, ओ हिसाब से आप मन ला पता चल जाही। तब भैया बताही अभी हमन ला एक ठो रूम कितना फुट में बने हे। चल तो भैया थोड़ा सा बता लग, ये वाले रूम कितना बाई कितना बने हे? ये बने तो, चौड़ाई है 10.5। चौड़ाई 10.5। 10.5। हाँ। और लंबाई है एकर 15 फुट। 15 फुट। और ये वाले रूम है? ये वाले चौड़ाई है तो 14, लंबाई है 15। अच्छा, और वो वाले रूम है? वो वाले भी वैसी है बने। अच्छा, और किचन? किचन बने है 10, 10 के, 12 के। 10 बाई 12। 10 12। और वो गैलरी छूटे ना? गैलरी छूटे। अच्छा, वो पैक होही बाहर से? बाहर से पैक होही। अच्छा, ठीक। और ऊपर भी उठही कहाँ? ऊपर भी। अभी फिनिशिंग वगैरह चलत हे ना ही। हाँ। तो सब झन हा एकदम मेकअप वेकअप करके वीडियो वगैरह बनाथे, व्लॉग बनाना रहिथे, बहुत ज़्यादा मेकअप कर रहिथे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। तो मोला उतना ज़्यादा पसंद नहीं है, मतलब पसंद है लेकिन थोड़ा सिचुएशन वाइज। तो समझ रहे हो? समझ रहे हो आप? तो मैं हा मेकअप उतना नहीं करूँ, मेकअप करके इतना वीडियो नहीं बनाऊँ, काबर कि अच्छा लाइक मिले, सब्सक्राइब मिले और कमेंट भर भर के आए ऐसे करके। तो मोर उद्देश्य ये नहीं रहे, तो मैं इसे भी तो नेचुरल। संगवारी हो देख सकत हो, ये हरे पीछे से, पीछे से गैलरी खुले हे और ओखर बाद हे किचन। ये जो हवय वो गैलरी हरे गैस सिलेंडर के लिए। यहाँ पास लग जही चिमनी और अभी लेंटर वगैरह होए नहीं है तो। और ये हरे एक ठोक रूम, मैं ये साइड से दिखात हूँ आप मन ला। ये हरे किचन, ये किचन हरे देख सकत हो, सामने से दिखाहूँ तब अच्छा समझ आही। ये किचन हरे, ये वाले हा, ये दे। और यहाँ पास अभी गैस सिलेंडर के पाटा बने नहीं है, बनही यहाँ पास। और ये हरे खिड़की, और फिर ये हरे अंदर वाले हॉल। अंदर वाले हॉल में भी सज्जा दीवार है, ये देख सकत हो, ये हॉल हरे। भैया भी पानी डालत हे। और फिर ये हरे रूम, ये भी एक ठोक रूम हरे। और यहाँ पास दे दिहन विंडो, ताकि यहाँ पास हवा पासिंग हो सके ऐसे करके। और वो साइड खाली एरिया भी है, जगह है, ओखर वजह से। तो ये वाले रूम में भी सज्जा दीवार हुए है, ये देख सकते हो अंदर की ओर। काबर कि अंदर के ओर संगवारी हो बहुत सारा सामान वामान रख सकते हो, दिखे नहीं। ये भी रूम बहुत बड़े है। अब दिखलाथन हमन आप मन ला नेक्स्ट रूम। ये वाले हरे, ये भी रूम हरे, ये देख सकते हो, ये रूम हरे। यहाँ पास भी खिड़की देवाए हुए है और अंदर से सज्जा, ये ए साइड भी खिड़की देवाए हुए है, काबर कि खाली जगह है वो साइड, ओखर वजह से ए साइड भी खिड़की दे दे हन। और भैया भी पानी डालत हे। और ये हरे अटैच वाले लेट बाथ, ये अटैच में है लेट बाथ हा। और वो बाथरूम बाहर से है, जो बाहर से और हॉल है ओखर लिए। ये दूसरा रूम हो गए। अब हमन दिखलाथन आप मन ला, ये अटैच वाले हॉल है, यहाँ भी सज्जा दिवाए हुए है। ये हॉल हरे। अब ये हरे रूम, ये हरे तीसरा रूम, ये तो ये तीसरा नंबर के रूम हरे, देख सकत हो ये। और वहाँ पे पठाव वाले सिस्टम दे दे संगवारी हो, काबर कि बहुत सरल जाथे पठाव वाले सिस्टम देथे तो। काबर कि बहुत सारा सामान रखा जाथे ओमा, ओकर वजह से। और ए साइड से बालकनी जो हे, गैलरी छोड़े हन किचन के लिए, यहाँ एक ठोक हमन ह दे दे हन विंडो, काबर कि कूलर वगैरह लगाए के लिए या फिर बहुत सारा काम आथे विंडो देबे त हवा पासिंग के लिए। और ये हरे अटैच वाले लेट बाथ, ये छोटे से हे इहू ह, ये अटैच हेवय लेट बाथ ह, ओकर ऊपर में हेवय सज्जा, ये देख सकथव। अब ये मोला उतना तो नॉलेज नहीं है संगवारी हो कि कितना बाई कितना है, तेला बता सकव, मतलब भैया बताही, भैया से पूछबो। ये हॉल हरे, ये हॉल से ही कनेक्टेड है रूम ह। अब ये ह आगेन हमन संगवारी हो, यहाँ आगे हन बाहर। ये हरे बाहर वाले हॉल, ये छोटे से हॉल है बाहर में भी, ये देख सकथव। ये जो अटैच वाले दिखला रहे हों लेट बाथ, वही हरे। अब ये छोटे से हॉल है बाहर में। ओखर बाद है बाहर से सीढ़िया, यहाँ से आ जाही दरवाजा और यहाँ से हो जाही दीवाल खड़ा और ये आगे बाहर से सीढ़िया। यहाँ सीढ़िया में एंकल लग जाही, बनही तो फिर। ये दे भैया अभी पानी वानी डालत हे, देख सकथव ऐसे टाइप के बने हे। और बने के बाद फिनिशिंग वगैरह होए के बाद बहुत ही अच्छा दिखही, तब समझ आही। अभी तो अच्छा समझ नहीं आवत हे। ये हरे अउ संगवारी हो, ओ मेर तीन ठोक कॉलम खोना हे, एक ठोक कॉलम ये और एक ठोक वो और एक ठोक वो। ओमा अभी उठ जही दीवाल, दीवाल खड़ा हो जही और ये वाले जो एरिया है वो भी बच जही। तो संगवारी हो, आप मन सब झन ह कमेंट करके बताहू कि हमर नवा घर कैसे बने तेला, काबर कि आप मन वीडियो देखथव और कमेंट नहीं करो, कमेंट बॉक्स में कुछ बताओ नहीं तो हमला समझ नहीं आए। और लाइक जरूर करहू, वीडियो लाइक कर ले रहू, और जेन हमर चैनल में नवा होही तेन ह मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू और बेल आइकन के बटन ला जरूर दबा लूहू। बाय बाय, टेक केयर।